रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। तोहर होठवा के ललाई बलिया लागे रसमलाई, तोहर होठवा के ललाई गलिया लागे रसमलाई, तोहर 16 के उमरिया बड़ी महतलबा, लोगवा देखी के जवनिया भइल पागलबा, लोगवा देखी के जवनिया भइल पागलबा, लोगवा देखी के जवनिया भइल पागलबा। छोटे छोटे कपड़ा पेन्ही चले लूडह गहरिया, लप लप लचके रानी कोइन जस कमरिया, हर तहर दीवाना कौन कौन ना बाटे हा छोटे छोटे कपड़ा पेन्ही चले लूडह गहरिया, लचल चल चकेला कोइन जस कमरिया, हाथ में लेके टच मोबाइल खूब करे लिए समाइल, हाथ में लेके टच मोबाइल खूब करे लिए समाइल, इनकर 16 के उमरिया बड़ी महतलबा, रानी देखी के जवनिया भइल पागलबा, रानी देखी के जवनिया लोगवा पागलबा, लोगवा देखी के जवनिया भइल पागलबा। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। सुनना अनिल आनंद के पीछे पीछे घुमावेली, राइटर पुरुषोत्तम नीरज दिलीप के सतावेली, राइटर पुरुषोत्तम नीरज दिलीप के सतावेली। ए भैया अनिल आनंद के पीछे पीछे घुमावेली, राइटर पुरुषोत्तम शिवम रोहित के सतावेली, कपड़ा पहनेली विदेशी लड़की ही आई स्वदेशी, कपड़ा पहनेली विदेशी लड़की ही आई स्वदेशी, बोले इंग्लिश में करो अखिया रात भर जा गोलबा, लोगवा देखी के जवनिया भइल पागलबा, लोगवा देखी के जवनिया भइल पागलबा, तोहर होठवा के ललाई बलिया लागे रसमलाई, तोहर होठवा के ललाई गलिया लागे रसमलाई, तोहर 16 के उमरिया बड़ी महतलबा, लोगवा देखी के जवनिया भइल पागलबा, लोगवा देखी के जवनिया भइल